अस्सलाम वालेकुम दोस्तों, ऑनलाइन शॉप टीच की जानिब से मैं हूं शाह हुसैन बंगाश। आज इस ट्यूटोरियल में हम बात करने वाले हैं कि आपने एक्सेल में सैलरी की जो स्टेटमेंट बनाना है वो किस तरह बनाना है और इसके फार्मूले को हम कैसे यूज़ करेंगे। तो इस ट्यूटोरियल में हम कंप्लीट प्रैक्टिकल करेंगे और दिखाएंगे कि आपने काउंट कैसे करना है और इसके मैक्सिमम मिनिमम और एवरेज कैसे निकालना है। तो ये इन सब फार्मूलों को हम अभी इम्प्लीमेंट करेंगे। स्टार्ट होने से पहले अगर आप लोगों ने हमारा चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो मैं आप लोगों को ये रिक्वेस्ट करता हूँ कि हमारे चैनल को सब्सक्राइब करो, क्योंकि जितना भी लेटेस्ट टेक्नोलॉजी से रिलेटेड हम वीडियोस अपलोड करते हैं डेली बेसिस, तो आप लोग उससे काफ़ी फ़ायदा ले सकते हो। तो चलो अपनी टॉपिक की तरफ आते हैं। आज जो टॉपिक है वो हम एक सैलरी स्टेटमेंट बनाएंगे या एक सैलरी की जो रिकॉर्ड है वो बनाएंगे। लेट सपोज अगर आप एक कंपनी में काम करते हो, उसमें तकरीबन 2000 लोग हैं या 1000 लोग हैं, आपने उसकी जो सैलरी है कितना लिया और उसने पेंशन कैसे लिया, तो ये सब जो है जितना भी इंफॉर्मेशन है अभी हम आप लोगों के सामने इसको बनाएंगे और इसकी जितना फार्मूलेज हैं उस पर इम्प्लीमेंट करेंगे कि फार्मूला आपने कैसे इम्प्लीमेंट करना है। तो स्टार्ट हो, हम क्या करते हैं। फर्स्ट मेरे पास मैकबुक एयर है। अगर आपके पास जो है विंडो है तो आपने कंट्रोल ए को सेलेक्ट करना है होल एरिया को, लेकिन मेरे पास मैक है तो मैं इसलिए जो है कमांड ए के साथ मैंने सेलेक्ट किया था। तो मैं इसकी जो है साइज़ थोड़ा बड़ा कर दूं। ये साइज़ जो है मैंने इसको और भी बड़ा किया। तो अभी से मैं इसकी वेट जो है थोड़ा ज़्यादा करूं, ताकि ये अभी देखो वेट भी ज़्यादा हो गया, जितना भी था सबकी वेट जो है वो ज़्यादा हो गया। तो मैं इसमें पहले एक बेसिक फॉर्म बनाऊंगा। बेसिक फॉर्म आपने कैसे बनाना है, मैं लिखूंगा एम्प्लॉयज़ नंबर, इसके साथ साथ मैं लिखूंगा जॉब्स और थर्ड में लिखूंगा एम्प्लॉयज़ नेम। तो ये लिख लिया। इसकी मैं थोड़ा वेट और भी ज़्यादा करूँ इसका। इसके बाद मैं लिखूंगा बेसिक पे। अगर मैं इसमें मज़ीद फंक्शन ऐड करूँ तो बहुत ज़्यादा बड़ा यानी फॉर्म बन जाता है, तो फिर इस पर टाइम भी बहुत ज़्यादा लग जाएगा। तो इसलिए जो है मैं सिंपल आप लोगों को ये तरीका समझाने की कोशिश करूँगा कि आपने इस तरह अगर एक छोटा है या बड़ा है आपने इसको कैसे बनाना है, इस स्टेटमेंट को कैसे डिज़ाइन करना है। तो मैं इसका कंप्लीट यानी कुछ फार्मूले जो है वो आप लोगों के सामने इस पर इम्प्लीमेंट करना चाहता हूँ। तो मैं इसको फर्स्ट क्या करता हूँ, नंबर देता हूँ 2 3 4 5, यानी मैंने 5 नंबर दिया था। इसके बाद मैं थोड़ा इसकी जो है वेट और भी ज़्यादा किया था। फर्स्ट में है सॉफ्टवेयर इंजीनियर, सेकंड में मैं लिखूँगा एंड्रॉयड डेवलपर, और थर्ड में लिखूँगा आईओएस डेवलपर, और फिफ्थ में लिखूँगा फोर्थ में लिखूँगा गेम्स डेवलपर, और लास्ट में लिखूँगा ग्राफिक्स डिज़ाइनर। तो ये कुछ स्किल हो गया, कुछ जॉब्स की स्किल है। वो जितने भी सॉफ्टवेयर इंजीनियरिंग की जो है नाम क्या है, एंड्रॉयड की डेवलपर की क्या नाम है, आईओएस, इस तरह गेम्स ग्राफिक्स। तो मैं फर्स्ट में लिखूँगा शाहजहान, दूसरा में लिखूँगा मेहरान, तीसरे में लिखूँगा रेहान, फोर्थ में लिखूँगा अनफाल, और लास्ट में लिखूँगा ज़फ़र इकबाल। जब मैंने ये लिख लिया, मैं इसकी बेसिक सैलरी जो है वो इतना है और इसका बेसिक सैलरी इतना है। इसके साथ ये मैं सबकी जो है बेसिक सैलरी जो है एंटर कर रहा हूँ। तो आप देख सकते हो, आपने जो भी एंटर करना है, जो भी सैलरी, तो आप एंटर कर सकते हो। तो अभी जो है मैं इसमें कुछ
ٹوٹل لکھوں گا کہ اس کا ٹوٹل کتنا ہوگا۔ اس کے بعد میں امپلیمنٹ کروں گا منیمم فارمولا دیکھیں گے، اور اس کے ساتھ میگزیمم فارمولے کے ساتھ ایوریج، اور ایوریج کے ساتھ کاؤنٹ۔ تو ابھی ہم اس کو دیکھیں گے کہ آپ نے اس کا ٹوٹل کیسے نکالنا ہے، منیمم کیسے نکالنا ہے، میگزیمم کیسے نکالنا ہے، ایوریج اور کاؤنٹ۔ تو فرسٹ میں آپ نے کیا کرنا ہے، میں ایکول سمبول لگاؤں گا، اس کے بعد میں لکھوں گا سم جو ہے ہم یوز کرتے ہیں، یعنی ایڈٹ کے لیے ہم یوز کرتے ہیں، تو میں نے بریکٹ لگایا۔ اس کے بعد میں اس ہول ایریا کو سلیکٹ کیا تھا، تو میں اس کی بریکٹ کو بند کروں، جب میں نے کلک کیا تو آپ دیکھ سکتے ہو کہ اس کا سم جو ہے وہ آ گیا۔ اگر میں اس کا منیمم دیکھتا ہوں کہ منیمم جو ہے وہ کیسی، یعنی اس میں نکالنا ہے، تو منیمم جو ہے یہ فرسٹ والا ہے۔ تو ابھی دیکھتے ہیں کہ یہ صحیح آتا ہے کہ نہیں۔ تو میں اس میں منیمم، یہ آپشن آپ دیکھ سکتے ہو۔ تو میں نے جب اس کو ہول کو سلیکٹ کیا تھا، سلیکٹ کے بعد میں اس کو بریکٹ کو بند کرتا ہوں، تو آپ دیکھ سکتے ہو کہ منیمم جو ہے وہ بھی آ گیا۔ اب ہم میگزیمم کو دیکھتے ہیں۔ میگزیمم تو یہ ہے، انفال جو ہے وہ میگزیمم ہے، تو میں اس میں دیکھتا ہوں کہ میگزیمم کیسے امپلیمنٹ کرنا ہے۔ وہ بھی سمپل طریقہ ہے، سب پر مولی جو ہے وہ ایک جیسا ہے، صرف آپ نے امپلیمنٹ کرنا ہے۔ اس کے ساتھ میں ایوریج پر کلک کروں گا۔ ایوریج آپ نے کیسے نکالنا ہے، تو ایوریج کا بھی جو ہے یہ ہول ایریا جو ہے میں نے سلیکٹ کیا تھا، اس کی بریکٹ کو بند کیا، یہ ایوریج بھی نکال گیا، یعنی سب کا۔ اب ہم کاؤنٹ کرتے ہیں، تو پہلے سے میں کاؤنٹ کروں گا کہ یہ کتنا ہے، 5 ہے۔ تو ابھی دیکھتے ہیں کہ یہ رزلٹ کیا شو کرتا ہے۔ تو آپ نے کیا کرنا ہے، کاؤنٹ پر لکھنا ہے، کاؤنٹ کی سٹارٹنگ بریکٹ۔ تو میں اس ایریا کو میں نے سلیکٹ کیا اور اس کو ابھی بند کرتا ہوں۔ تو جب میں نے بند کیا، بند کے بعد جب کلک کروں تو ابھی آپ دیکھ سکتے ہو 5 جو ہے وہ آ گیا۔ یہ کچھ انفارمیشن تھا جو میں نے آپ لوگوں کے ساتھ ڈسکس کیا۔ ایک سمپل فارم تھا کہ آپ نے امپلائی اسٹیٹمنٹ وغیرہ کو جو ہے کیسے کرنا ہے، اس کو کیسے ایڈٹ کرنا ہے۔ تو آپ دیکھ سکتے ہو، اگر کسی چیز کی بھی سمجھ نہیں آئی تو آپ نیچے کمنٹ کرو، تو میں انشاءاللہ اس کا رپلائی کروں گا، اور جو بھی آپ کا کویشچن ہوگا اس کو سولو کرنے کی کوشش کروں گا۔ اگر آپ ڈیٹا آپریٹر کی یا ڈیٹا انٹری کی جاب کے لیے اپلائی کرنا چاہتے ہو، تو سمپل یہی ہی پروسیس ہے کہ آپ ایک آفس ہے یا ایک کمپنی ہے، اس میں آپ نے ڈیٹا انٹری یا ڈیٹا آپریٹر کی جاب جو ہے وہ اس طرح ہی ہے کہ آپ نے ڈیٹا انٹری کرنا ہے، ہر کسی کا جو ہے ریکارڈ کو سیو کرنا ہے۔ تو یہ تھا کچھ بیسک انفارمیشن۔ لاسٹ میں یہ کہوں گا کہ اگر آپ لوگوں نے ہمارے چینل کو سبسکرائب نہیں کیا تو ابھی سے ہمارے چینل کو سبسکرائب کر دو۔ انشاءاللہ نیکسٹ ٹوٹوریل میں ملیں گے۔ اللہ حافظ، ٹیک کیئر۔